सुनि कृपाल कृपा सिंधु बोले मुस्काई, सोई कर जेहि तव नाम न जाई। जय रामा। बेगि आन जल पाय पखार, होत विलंब उतारहि पार। जय रामा। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय रामा। हो रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय रामा। जे हर गावै पावन नाम, तेकर बन जावै सब काम। जय रामा। जे हर गावै पावन नाम, तेकर बन जावै सब काम। जय रामा। सियावर रामचंद्र की जय। कृपा सिंधु बोले मुस्काई। वास्तव में भगवान कृपा सिंधु हे, ओकर करुणा, ओकर कृपा के कोई थाह नहीं हे। मुस्कुरा करके बोलिस अउ कहिथे कि भैया केवट, तैं उही उपाय कर जेकर से तोर डोंगा ह नारी झन बने। त केवट कथे, महाराज, पहेलिया झन बुझा, का करना हे तेला साफ साफ बता। त केवट कथे, भगवान कथे, अरे धोहूं कहत हस तब धो न रे भाई। बेगि आन जल पाय पखारू, होत विलंब उतारहि पारू। जल्दी जल ले आ और जल ला करके हमर पाँव ला धो ले और फिर पार लगा जल्दी। बेगि विलंब, है ना, विलंब मत कर। केवट कथे, ये महाराज, ये विलंब शब्द ह तुंहर रघुकुल बर ठीक नहीं हे, है ना? बेगि आन जल पाय पखारू, होत विलंब उतारहि पारू। विलंब होवत हे, जल्दी कर, अइसे कहत हस तैं हा। अउ वइसने तोर पिताजी ह घलो कहिस, तोर गुरुजी घलो कहिस, बेगि विलंब न करि नृप साजि सबहि समाज। महाराज दशरथ जी राम ला राज्याभिषेक दे के तैयारी करिस। गुरुजी ल कथे, गुरुजी, एकर बर मुहूर्त कब हे, शुभ घड़ी कब हे? गुरुजी कथे, बेगि विलंब न करि नृप, विलंब मत कर, जल्दी कर, अइसे कहिस। अउ ओह 14 साल बर टल गे। वइसने तहूं कहत हस, विलंब झन कर, जल्दी धो कहिके, त ते जतके जल्दी लउहाबे, ओतके अउ देरी होही महाराज। अउ सही बात हे, दू चार झन के काम ह नहीं, एकदम मनगरजीच रथे। ते कतको जोजिया, कतको लउहा, वो जब करही त अपन मन से। कोन कोन हरे? त नाऊ लोहार दर्जी, बात करे अलगरजी, अउ काम करे मन मर्जी। हाँ, नाऊ, लोहार अउ दर्जी, एमन बात ल भले अलगरजी करही, लेकिन काम ल त मन मर्जीच करही। नाऊ ठाकुर कर बइठ जाना, ले दे जल्दी एकन दाढ़ी बना दे रे भाई, गांव जाना हे मोला। आवा, आवा, बइठ नहीं लागे, 2 मिनट लागही अइसे। अउ जहां बइठ तो गेस, तहन अइसे धीर लगहा फिजोत रही, एक एक दू दी ताग रोखत रही, अउ चेन चेन के गोठियात रही, कोन गांव जाबे, का काम से जात हस? हाँ, वो अपन मनेच के करही, काबर आधा रोखा गे हे, तहूं रेंगे नहीं सकत छोड़ के अब। हाँ, मन लागही त बीड़ी पियर रेंग दिही, रहा गे कन 2 मिनट बीड़ी पियन दे के। तइसे ता, त नाऊ लोहार दर्जी बात करे अलगरजी, वो काम करे मन मर्जी। अब भगवान ह देख बार बार ओला जोजियावत हे, अरे जासु नाम सुमरत एक बारा, उतरही नर भव सिंधु अपारा। जेकर नाम ला एक बार ले करके जीव हे तन भवसागर ले पार हो जथे, वही भगवान ह छोटे से नदी ला पार करे बर केवट के बार बार निहोरा करत हे, है ना? सोई कृपालु केवट ही निहोरा, जेहि जग किय तिहु पगहु ते थोरा। जेन ह दुए पांव में तीनों लोक 14 भुवन ल नाप डरिस, तेन ह नान कन नदिया ल नहके बर केवट ल जोजियावत, लेन भैया, अब जल्दी धो ले, नहका गा, अइसे कहिके। हैं? भगवान सर्वसमर्थ हे, कतका बेरा ए पार ले ओ पार जाही त कोनो गम नी पाही, है नी? अइसे समर्थवान ईश्वर भी प्रेमी के प्रेम में फंसे हुए हे। अब बार बार जोजियावत हे, ले न भइया, जल्दी कर न जी। अब केंवट अपन डोंगा म बइठे हे, मुड़ी ल गड़िया हे, अब मने मन में अपन डोंगा सन गोठियात हे, अरे डोंगा, आज तो तोर मोर भाग जाग गे। जे मालिक ह सरी दुनिया ल पार लगाथे, वो आज तोर ऊपर सवार होही, अउ ओला मैं पार लगाहूं। अइसने मने मन में डोंगा सन गोठियात हे। अउ कोनो कर छेदा होगे हे, तेला चूटत हे, कोनो कर लकड़ी ठेंसत हे, कोनो कर खीला मारत हे। काबर रेचेक पेचेक होगे हे ना, डोंगा एकदम पुराना होगे हे। ओकर ददा बबा जमाना के जुन्ना डोंगा ए, बेचारा केंवट दूसरा डोंगा घलो नी बनवा सकत हे। त वही पुरखा के पुरखौती डोंगा ला तून तपट के रिपेयरिंग करके चलावत हे। अब भगवान बार बार जोजियावत, ले न भइया। तुलसी जी बढ़िया उदाहरण देथे, देखो, सात लोक नीचे हे, सात लोक ऊपर हे, है ना? ये हमन हन ते तल हे, ओकर नीचे अतल, वितल, सुतल, रसातल, तलातल, और अंत में महातल, अउ ओकर बाद फिर पाताल। ये सात तल नीचे हे, अउ सात तल ऊपर डहर हावे, हैं? भगवान ह दुए पांव में सबो ल नाप दे रिहिसे। कति दिन? जे दिन बलि के यज्ञशाला में गे रिहिसे, तेन दिन। बलि ह यज्ञ करत रिहिस गा। अउ बलिदान नाम सुने होहू, तो बलि ह यज्ञ करत रिहिस। 99 यज्ञ हो गे रहय, अंतिम 100वां यज्ञ चलत रहय, तो देवता मन ला डर हो गे, विशेष करके इंद्र ला डर हो गे। काबर? जेकर 100 यज्ञ पूरा हो जथे ना, वो स्वर्ग के अधिकारी हो जथे। अउ इही बात के भय हो गे देवता मन ला, अरे ये दानव ए, बलि ह राक्षस कुल के, है ना, विरोचन प्रहलाद कुल के हे। अउ एकर 100 यज्ञ कोनो पूरा हो जही, अउ तहन स्वर्ग में आक्रमण झन करे, ये स्वर्ग से हमन ला मारपीट के भगाए झन, त क्या किया जाए, एकर यज्ञ ह पूरा झन होवय, कइसना करके बाधा परो। त भगवान ल किथे देवता मन, महाराज, अब तिही कुछ कर भई, तब बनही। त भगवान ह दे बामन रूप बना के गिस। बामन मने बौना, छोटे से ठिगना बौना, है ना, 2-2.5 फीट के नानकन बन गे भगवान। अउ बिल्कुल छोटे से ब्राह्मण बन करके यज्ञशाला में पहुंच गे। भिक्षा मिले बेटा बलि, सुने हंव तोला बहुत दानी ए कहिके, त दान मांगे बर आए हंव, भिक्षा मिले। बलि ह एकदम मगन होगे, गदगद होगे। अउ ब्राह्मण देवता के प्रणाम करके किथे कि हे ब्राह्मण देवता, बिल्कुल सही समय में आए हो आप। मैं यज्ञ करत हंव अउ यज्ञ के अब पूर्णाहुति के समय आ गे हे अउ यज्ञ के पूर्णाहुति में दान देना बहुत जरूरी रथे। अगर पूर्णाहुति में दान नइ देस न, त यज्ञ पूरा नइ होय, अधूरा माने जाथे ओला। त बिल्कुल ठीक समय में आए हो, बताओ आप ला का दान चाहिए? त कथे, बेटा मोला कुछ नइ चाहिए, तीन पग जमीन दे दे, तीन पग जमीन। एक ते वइसे भी खुदे 2.5-3 फीट के हे, 3 फीट घलो नइ हे, छोटे से 2-2.5 फीट के ये बामन भगवान हे। अब वो तीन पांव जगह मांगत हे, मोला तीन पांव जमीन दे। न बलि ह एकदम खलखला के हाँसिस। अउ हाँस के कहिथे, ये ह अतका बड़ हावे, अउ छोटे से तीन पांव जगह मांगत हे, आखिर ओतका ल का करबे तैं महाराज? सोना चांदी, हीरा मोती, राजपाट, धन दौलत जतका मांगना हे मांग ले। ये तीन पांव जगह मांग के मोला शर्मिंदा मत कर, मोला लज्जित मत कर, मोला दे बरोबर नइ लागे। त बामन किथे, अरे बेटा, ये धन दौलत ल, सोना चांदी ल मैं का करहूँ? मैं ब्राह्मण हूँ, बस छोटे से कुटिया बनाहूँ अउ छोटे से कुटिया बना करके भजन कीर्तन करना हे मोला। त बलि ह तन मन ढेरहा किहिस, ले नाप ले त कोनो करा लग। नाप ले किहिस त बामन भगवान मुस्कुराइस। हाँ, अउ कथे, देख भाई, देहूँ कहत हस, फेर बाद में मुकरबे झन। नइ मुकरों महाराज, एकदम धीरोवत हस मोला, कोनो करा ले होय नाप ले। बामन भगवान कथे, नहीं, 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 संकल्प कर ले ले भइया, तोर कोई ठिकाना नइ हे, बदल तो नइ जबे। ठीक ओतके बेर ओकर गुरु शुक्राचार्य आ गे। अउ शुक्राचार्य देखे दिव्य दृष्टि से तो समझ गे, अरे मोर चेला के साथ छल होवत हे। ये छोटे मोटे ब्राह्मण नहीं, ये स्वयं परमात्मा हरे। बलि ल धर के दुरिहा में लेगिस अउ लेग के कथे, ये चिन्हत हस कोन ए? ये 2.5 फीट के बौना बन के आहे, तेला साधारण झन समझबे। हाँ, ये ईश्वर ए, परमात्मा। कहीं भी दे बर खंदबे झन। अब सुनिस तो बलि गदगद हो गे अउ गुरु जी के चरण में गिर गे, कहे लागिस, गुरुदेव, आज सचमुच में तुमन नी बताए रहते न, त मैं धोखा खा जातेंव। मैं का जानों ये भगवान ए कहिके, मैं तो ब्राह्मणे समझत रहेंव। पर मोर सौभाग्य ल देख, आज कतका किस्मत वाला हूँ कि दुनिया ल देने वाले दाता आज मोर पास मांगे बर आहे। आज मोर पास जो कुछ भी हे गुरुदेव, भगवान के ही दिए हुए तो हे ना। ये संसार ल देने वाले दाता आज मोर पास मांगे बर आहे, ये मोर कतका सौभाग्य हे। अब वास्तव में दाता एक राम, भिखारी सारी दुनिया। राम ही एक दाता हे। धरती हे तोर खेती डोली, अंबर ह घर दुआर हे, तोर ले बढ़ के दुनिया मा अउ कोन माल गुजार हे, अउ कोन माल गुजार हे। ब्रह्मा हावे तोर सौंजिया, विष्णु ह रखवार हे, अउ सबो फसल के तोर लुवैया शंकर ठेकादार हे। तोर ले बढ़ के दुनिया में अउ कोन माल गुजार हे। धरती हे तोर खेती बारी, अंबर ह घर दुआर हे। धरती ह तोर खेती बारी, अंबर ह घर दुआर हे। अउ चंदा सुरुज तोर दोनों बइला बड़ तगड़ा हुसियार हे। तोर ले बढ़ के दुनिया में अउ कोन माल गुजार हे। यम राजा तोर बोरा धरइया, धर्मराज तउलइया ए, अउ 33 कोटि देवता मन ह तोर घर बुता करइया ए। जउने आथे मन भर पाथे, खुल्ला तोर दुआर हे, तोर ले बढ़ के दुनिया म अउ कोन माल गुजार हे। धरती जेकर खेती खार ए, आसमान जेकर घर दुआर ए, सूर्य चंद्रमा जेकर एक जोड़ी बइला ए, ब्रह्मा विष्णु महेश जेकर घर के नौकर, जेकर घर के सौंजिया ए, 33 कोटि देवता जेकर घर के नौकर चाकर बनिहार ए, संसार में जतका प्राणी हे, जेकर द्वार में झोली फैलाए खड़े हे, आज वही ईश्वर हे तौन बलि के दरबार में झोली फैलाए खड़े हे। आज तो मैं जी भर के दिहां गुरुदेव, नइ जानत रहतेंव भले नइ देतेंव, अब तो दिल खोल के दिहां। शुक्राचार्य गुस्सा गे, जा रे चंडाल, तोर सब नाश हो जाए कहिके। देखो, शिष्य ला अपन चेला बर, अपन धन बर मोह नइ हे, लेकिन ये गुरु ला अपन चेला के धन बर मोह हे। इकर मन के गोठ ल सुनिस नहीं गुरु चेला के, तो बामन भगवान कथे, तुमन का का फुसुर फुसुर गोठियाथो, देना हे त नइ दे जी, देना हे त बता भइया, नहीं त हम जाबो कहिके। बलि कथे, नहीं, नहीं, नहीं महाराज, मैं देहूं कहि डरे हंव, नाप ले। त चल संकल्प कर, तुमड़ी ल पानी ल धर, ये जल ल धर, अउ जल ल धर के संकल्प ले कि मैं 3 पग जमीन दे बर बिल्कुल तैयार हंव, अपन वचन से नइ मुकरंव, अइसे कहिके संकल्प ले। अउ जइसे ही तुमड़ी के जल ल ढारत रहिसे, शुक्राचार्य गुरु हे तौन ठोड़ही में मेचका बन के खुसर गे, पानी निथरे झन कहिके। भगवान समझ गे, तोर एक आंखी ठीक हे, एक आंखी खराब हो गे। कुस के काड़ी ल धरिस अउ कोचक दिस। हाँ, उही दिन ले शुक्राचार्य ह काना हो गे, ओकर एक आंखी फूट गे। ज्ञान विराग नयन उरगारी, हर व्यक्ति के पास दो नेत्र हे, एक ज्ञान के नेत्र, एक वैराग्य के नेत्र। ज्ञान मतलब जानना और वैराग्य मतलब त्यागना। ईश्वर ल जाने के बाद, ईश्वर ल पहचाने के बाद भी अगर तोर जीवन में त्याग नहीं आइस ना, तो समझ जा तोर ये त्याग के आँख ह खराब हो गए हे। अउ दे संकल्प पूरा हो गे। अउ अतेक सुंदर दिखत रहय गा बामन भगवान ह, ब्राह्मण देवता ह, भारी सुंदर। अउ ओला देखिस नहीं त बलि के बेटी रहिस तेन मोहा गे एकदम। हाँ, 18-20 साल के सुंदर लड़की रहिस हे बलि के। ओ बामन भगवान ला देखिस त खुश हो गे। अब ब्राह्मण देवता के, है ना, सुंदरता ला देख के मगन हो गे, भगवान से प्रार्थना करत हे मने मन में, हे भगवान, अभी अभी मोर बिहाव होने वाले हे, मंगनी हो हे, बिहाव होए के तैयारी हे। जब मैं बिहाव हो करके ससुरार जाहूं, त मोला एकरे सही बेटा देबे, एकरे सही गठीला गोरा बदन वाला, एकरे सही तेज वाला, प्रकाश वाला, सुंदर मोला पुत्र देबे भगवान। अइसे कहिके मने मन में भगवान ला प्रार्थना करत रहय, है ना? अब ये डहार संकल्प पूरा हो गे, त बामन भगवान ह विराट बनिस। 2.5 फीट के रिहिस ते बाढ़त, बाढ़त, बाढ़त गे धीरे धीरे, त धरती में चरण और आसमान में सिर, यहाँ वहाँ ले टेक गे, बलि के पगड़ी गिर गे। हाँ, अब भगवान एक पैर ल ऊपर डहर लमइस ना, सीधा वो पैर ह ब्रह्मलोक पहुंच गे। छह लोक ल पार करके अंतिम सातवां ब्रह्मलोक, ब्रह्मा जान डरिस भगवान के चरण के, लकर धकर अपन कमंडल में धो डरिस। हाँ, वही गंगा के रूप में प्रकट होइस। अउ एक पांव ल नीचे लमइस ना, तो पाताल लोक तक चले गे। दुए पांव में 14 लोक ह नपा गे, सबो सिरा गे। अब कहे लगिस, ए बलि, तीन पांव देहूं कहे हस, अउ सब कुछ दुए पांव होइस हे, एक पांव अउ दे। बलि कथे, महाराज, अब कुछ तो नहीं हे मोर पास। भगवान कथे, अरे, तीन पांव देहूं कहे हस, तोर वचन पूरा नहीं होवत हे। सोच समझ के बोलना चाही तोला। दुनिया में काकरो तीन पांव नहीं रहे, दुए पांव रथे। अब तैं तीन पांव देहूं कहे हस, त चल दे अब। सिर ल झुका दिस बलि ह, अउ कथे कि प्रभु, मैं बांचे हंव, मोला नाप ले। बलि के सिर में तीसरा चरण ल रख के भगवान ह बलि के संकल्प ल पूरा करिस। अब अतका ल देखिस नहीं त ओकर बेटी हे तेन घुस्सा गे, एकदम आग बबूला हो गे। अतका बेरा ल का कहत रहे, हे भगवान, मोर बिहाव होही, ससुरार जाहूं त मोला एकरे सही सुंदर बेटा देबे, अइसे कहत रहिस। अब का कहत, हे भगवान, अइसना बेटा देबे ना, तेला दूध नहीं पियाहूं, जहर पियाहूं, जहर पियाहूं। मोर पिता के सब ल छीन लिस कहिके गुस्सा हो गे हे। त भगवान देख ओकर इच्छा ल भी पूरा करिस। बलि के यही बेटी हे तेन पूतना बनिस, पूतना, है ना, द्वापर युग में। अब पूतना बन के अपन स्तन में जहर भर के भगवान ल पिलाइस। अब भगवान ह ओकर जहर ल भी पी करके माँ के गति प्रदान करिस। पूतना, पूतना के अर्थ का होथे? जेकर कोई पूत नहीं हे, उही हरे पूतना। पूतना, जो निसंतान हे, जेकर कोई संतान नहीं, ओही ल कहे जाथे निपुत्री, पूतना। पर भगवान ओकर पुत्र बन गे अउ ओला पुत्रवती बना दिस। ओकर स्तन के जहर ल भी पी करके ओला माँ के गति प्रदान करिस। बलि हे तेन अपन आप के दान करिस, उही ल बलिदान कहे जाथे। बलि के धन दौलत सब चीज ल दान कर दिस बलि ह, भगवान के हो गे, है ना, जमीन जायदाद राजपाट सब भगवान के हो गे, अउ आखिरी में बलि ह घलो भगवान के हो गे, मने अपन सब कुछ ल भगवान ल दान कर दिस अउ अपन आप ल भी भगवान ल दान कर दिस। ए हरे बलिदान। अउ आजकल आदमी मन कुकरी ल बलि देथे, बोकरा ल बलिदान देवत हे। भेड़ा ल बलिदान देवत हे, त ये बलिदान नो हे, ये राक्षसी दान हे। हाँ, कोई भी देवी देवता ह बलि नहीं मांगे, कोई जीव ल नहीं मांगे भगवान ह या देवी देवता ह। अरे देवता मन जन्म देने वाला हे जी, काकरो बलि लेने वाला नहीं हे। आदमी आज अतका स्वार्थी और मतलबी हो गए हे कि अपन स्वार्थ के लिए वो दूसर के बलि चढ़ात हे। अरे बलि चढ़ाए बर हे त अपन आप ल दान कर ना, अपन आप घेंच ल पूछ के चढ़ा भगवान में। बलि अपन आप ल दान करी तइसने अपन आप के दान कर। पूजा के नाम में, सेवा के नाम में कोई जीव जंतु ल मारना काटना ये महापाप हे, महापाप। तोर पाँव में अगर छोटे से कांटा गड़ जथे त कतका दर्द अउ पीड़ा होथे, सिहर जथस। अउ कोई भी जीव जंतु ल बड़ा प्यार से पालथस, बेटी बरोबर बड़ा प्यार से पालथे। देख तो भला आदमी कतका निर्दयी हे। अउ उही थोकन बाढ़ गे ना, तहन अपने हाथ से ओकर गला में छुरी चला करके ओला मार देथे, काट देथे। त ये राक्षसी वृत्ति नो हे त काय? निर्दयी हे आदमी आज, है ना? जो भरा नहीं है भाव से, बहती जिसमें रसधार नहीं, वो हृदय नहीं है, पत्थर है, जिसमें प्राणियों के लिए प्यार नहीं, प्राणियों के लिए प्यार नहीं। त ये बलिदान नो हे भैया, ये राक्षसी वृत्ति हे जी, त्याग करो। जब अनपढ़ गंवार रिहिन हे ते जमाना में भले चलत रहिस हे, अब तो वो सब पढ़ लिख के शिक्षित हो गए, सब ला जानकारी हो गए, फिर भी कहीं कहीं ये रिवाज अभी चलथे, ये बड़ा दुख के बात हे। 9 दिन ले दुर्गा पूजा, बिहान दिन तहन मुर्गा पूजा। अउ नाम रखथे पालन, है नी? कुकरी पालन, बकरा पालन, बकरी पालन, मछली पालन, ये पालन नहीं, हत्या करे, ये हत्या। हाँ, त ये रूढ़िवादी ल खतम करो भैया, सबसे प्रेम करो। हर जीव ल जिए के अधिकार हे, जन्म दे के और मारे के अधिकार केवल वो परमात्मा ल हे, तोर कोई अधिकार नहीं हे। बोलिए राजा रामचंद्र की जय। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। जिनगी के नैया भैया राम जी ह पार करे। जिनगी के नैया भैया राम जी ह पार करे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। ए संगवारी रे, ए मोर भैया गा, ए संगवारी रे, ए मोर भैया गा। पीपर पाना डोलत हवे गा, पीपर पाना डोलत हवे गा। पीपर पाना डोलत हवे गा, पिंजरा म बइठे बइठे चिरैया बोलत हवे गा हो हरे रामा। पिंजरा म बइठे बइठे चिरैया बोलत हवे गा हो हरे रामा। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। ए अजम। ए संगवारी रे, ए मोर भैया गा। कांचा सुपारी सर तनइये गा, कांचा सुपारी सर तनइये गा। कांचा सुपारी सर तनइये गा। चार दिनिया जिनगानी के भैया भरोसा नइये गा गो हरे रामा। चार दिनिया जिनगानी के भैया भरोसा नइये गा गो हरे रामा। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। जिनगी के नैया भैया राम जी ह पार करे। जिनगी के नैया भैया राम जी ह पार करे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। राम गाले हो राम गाले, राम गाले हो राम गाले। राम गाले राम गाले गाले गा, जीवन के मुक्ति बना ले। राम गाले राम गाले गाले गा, जीवन के मुक्ति बना ले। चोला नहीं तो मिले दोबारा, काया नहीं तो मिले दोबारा। ओ चोला नहीं तो मिले दोबारा, काया नहीं तो मिले दोबारा। जाए के रद्दा बना ले, राम गाले राम गाले। राम गाले हो राम गाले, राम गाले हो राम गाले। राम गाले राम गाले गाले गा, जीवन के मुक्ति बना ले। राम गाले राम गाले गाले गा, जीवन के मुक्ति बना ले। जीवन के मुक्ति बना ले, जीवन के मुक्ति बना ले, जीवन के मुक्ति बना ले। सियावर रामचंद्र की जय। केवट राम रजाय सुपावा, पानी कठौता भरि ले आवा। कुछ प्रेमी मन अपन भाव पुष्प भेजे हे। केशव साहू द्वारा 51 रुपया श्रद्धा सुमन, स्वर्गीय भगत राम यादव के ओर से 51 रुपया और स्वर्गीय उमेश्वरी सुमन साहू, स्वर्गीय विशंभर विश्वकर्मा द्वारा 101 रुपया, गुप्त दान 11 रुपया, स्वर्गीय हिरेंद्र पटेल, यश पटेल के द्वारा 31 रुपया, वंशिका साहू, देविका आपके डहर ले 10 रुपया, रुद्र तन्मय यादव के ओर से भी श्रद्धा सुमन प्राप्त है। ये 10 रुपया कि 101 रुपया है, जो भी हो, 101 रुपया हो सकथे। बहुत बहुत आभार, धन्यवाद। और गुप्त दान 51 रुपया, रियासी निर्मलकर 51 रुपया, पवन निर्मलकर 21 रुपया, ऐश्वर्या साहू 51 रुपया, रितिका साहू 51 रुपया, देवा यादव 51 रुपया और जिगर भावना साहू द्वारा भी 51 रुपया भाव पुष्प। साथ ही दाऊलाल पटेल 10 रुपया, रेशमा साहू, दीपक साहू 50 रुपया, राजा राहुल साहू 20 रुपया, डोमार साहू आपके द्वारा 121 रुपया, नीलिमा नीलकमल साहू द्वारा 21 रुपया, स्वर्गीय श्री मेघनाथ साहू और सपरिवार के द्वारा 121 रुपया। ये जतेक भी स्वर्गीय आत्मा है, वो सब ला परमात्मा शांति प्रदान करे, यही प्रार्थना। स्वर्गीय कृष्णा कुमार यादव, देवनारायण, किरण, कीर्ति यादव, रजनी यादव, ये सबो के डहर ले 253 रुपया श्रद्धा सुमन राम कथा में समर्पित हे। स्वर्गीय जीव ल भगवान शिव शांति प्रदान करे और परिवार ल धैर्य दे, यही मंगल भाव। गिरजाबाई साहू के द्वारा 100 रुपया, उर्मिला हर्षिता धीवर के द्वारा भी 51 रुपया, और सिद्धार्थ राखी साहू मुड़पार कला के ओर से 50 रुपया, गीतांजलि देविका साहू 51 रुपया, जगदीश शांति साहू मुड़पारा कला से 50 रुपया, और कुमारी बाई लखन आपके द्वारा 21 रुपया, सुधीर प्रदीप साहू द्वारा 51 रुपया भाव पुष्प, तेजल यादव 20 रुपया, प्रेम सागर माही साहू द्वारा 51 रुपया, और लविनवा साहू के द्वारा 50 रुपया, पूरब कुमार वर्मा करहीडीह के द्वारा भी 45 रुपया, खुशी हेमा माया निर्मलकर द्वारा 100 रुपया, परदेसी लोधी के द्वारा भी 100 रुपया श्रद्धा सुमन, खुशबू धीवर वेद प्रकाश द्वारा 51 रुपया, शिवानिया साहू द्वारा 51 रुपया, यांशी और शिवांशी द्वारा 51 रुपया, अहिल्याबाई साहू 50 रुपया, गुप्त दान 21 रुपया, रंजना यादव 21 रुपया, राजा यादव और कुणाल के द्वारा भी 51 रुपया श्रद्धा सुमन प्राप्त हे। आप सब ल बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। तुलसी पंछी के पिए सरिता घटे न नीर, धर्म किए धन ना घटे कह गए संत कबीर। ईश्वर के कृपा से 5 के 25 मिले और स्वर्ग जैसे तुम्हर घर में सुख शांति के फूल खिले, यही शुभकामना। बोलिए राजा रामचंद्र की जय। केवट राम रजाई अस पावा, कानि कठौता भरि लै आवा। जय राम। केवट राम रजाई अस पावा, पानि कठौता भरि लै आवा। जय राम। अति आनंद उमगि अनुरागा, चरण सरोज पखारन लागा। जय राम। हो अति आनंद उमगि अनुरागा, चरण सरोज पखारन लागा। जय राम। रघुपति राघव राजा राम, समझ नहीं आवे तोरो काम। जय राम। रघुपति राघव राजा राम, समझ नहीं आवे तोरो काम। जय राम। बोल राजा रामचंद्र की जय। भगवान किहिस कि गंगा जल में मोर पाँव ल धो, गंगा जल ले आ, है ना? कृपा सिंधु बोले मुस्काई, सोई करु जेहि तव नाव न जाई, वेगि आनु जल पाँय पखारू। जल ला के मोर पाँव ल धो जी, केवट अइसे किहिस, त केवट का लानत हे? पानी। पानी कठौता भरि लै आवा। कठौता में पानी ल भर के लावत हे। त सजनों, पानी अउ जल में का अंतर हे जी? राम जी कहत हे जल में पाँव ल धो, अउ केवट लानत का हे? पानी। त जल अउ पानी में कोई अंतर नहीं हे गा। उहीच ला जल कहिथन, उहीच ला पानी कहिथन, उहीच ला अंग्रेजी वाला मन वाटर कहि देथे, उहीच ला नीर कहि देथे, एके ठन के कई ठन नाम। लेकिन हे, बहुत बड़े अंतर हे। कुआं के ल पानी कहि देथन, नदिया नरवा के ल पानी कहि देथन, तरिया के ल पानी कहि देथन, लेकिन गंगा के ल कोई पानी नहीं कहे, गंगा जल कहे जाथे। गंगा जात हस त गंगा पानी ले आनबे गा, अइसे थोड़े कहिथन, गंगा जल ले आबे, अइसे कहिथन। त राम जी के कहना यही रहिस हे कि केवट गंगा किनारे बइठे हस त गंगा जल में मोर पाँव ल धो। त केवट कथे, महाराज, ये भले तोर बर गंगा जल होही, लेकिन हमर बर तो पानी बरोबर हे। काबर हम यहाँ रोज के उपयोग करथन। हाँ, हमर घर केवटिन ह इही मछरी कोतरी ल धोवत रथे, सुखोवत रथे। हमर घर लोग लइका मन इही करा गंदगी करत रथे। बर्तन भांड़ा कपड़ा लत्ता ल इही मांजत धोवत रथे। मतलब हमर रोज के उपयोग में आथे, तेकर सेती हमर बर पानी हे। अउ सही बात हे जी। दुरिहा जाबे तेकर मन में श्रद्धा रथे, गंगा जात हंव कहिके। अउ जेन मन उहें बसे हे न, उनकर मन में कोई श्रद्धा नहीं रहय। जे चीज ह पास में रथे ना, त आदमी ओकर महत्व नहीं समझे।